आज मैं हर आप मन बर लेके आए हौं पेउस दूध के कतरा के रेसिपी। अउ आज मैं हर आप मन ला दू तरह के कतरा बना के दिखाहूँ। त आप मन एक ही पेउस दूध के दू फ्लेवर में कतरा बना के तैयार कर सकत हव। अउ साथे म एहर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आप मन ला पेउस दूध के कतरा कइसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ ये हर हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन हे, साथे म ये हर एक मिठाई ले कम नइ लगे संगवारी हो। त जब कभी आप मन ला कुछ मीठा खाए के मन करत हे, त आप मन येला झटपट बना के तैयार कर सकत हव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त कतरा बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही पेउस दूध। त इहाँ मैं हर 1 किलो पेउस दूध लेहे हौं संगवारी हो। एत्ता म बहुत सारा कतरा बन के तैयार होही। त अब हमन एमा डाल देबो नॉर्मल दूध। त देख सकत हव, 1 किलो पेउस दूध में इहाँ मैं हर ये 1.5 गिलास के करीब दूध के इस्तेमाल करत हौं। त अगर आप मन के पेउस हर बहुत ज्यादा गाढ़ा होही, त आप मन ओमा 2 से 3 गिलास के करीब दूध के इस्तेमाल करहू संगवारी हो, तभे आप मन के कतरा हर बढ़िया मुलायम बन के तैयार होही। एकरे साथ में अब हमन एमा फ्लेवर बर डाल देबो थोड़े से कूटे हुए इलायची अउ एला बढ़िया से घोल लेबो। त कभी भी आप मन पेउस दूध के कतरा बनाहू ना, त ओमा दूध ला मिला लेहू संगवारी हो, तभे आप मन के कतरा हर बढ़िया मुलायम बनही। अगर डायरेक्ट आप मन पेउस दूध के कतरा बनाहू ना, त आप मन के कतरा हर एकदम ज्यादा कड़ा बन के तैयार होही। त ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे। अउ अब हमन ये घोल ला दू ठी अलग-अलग बर्तन में कर लेबो संगवारी हो, काबर कि आज हमन दू फ्लेवर के कतरा बनाने वाले हन। त एक घोल म हमन डाल देबो गुड़। इहाँ मैं हर आधा कटोरी गुड़ के इस्तेमाल करत हौं। अउ साथे म दूसरा घोल म हमन डाल देबो शक्कर। त इहाँ मैं हर आधा कटोरी शक्कर लेहे हौं संगवारी हो। अब हमन दूनों ला बढ़िया से घोल लेबो। त आप मन ला गुड़ वाला कतरा पसंद हे या शक्कर वाला? आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। त बहुत झन मन ला गुड़ वाला कतरा पसंद होथे अउ बहुत झन मन ला शक्कर वाला। त ओकरे बर मैं हर दूनों प्रकार के आप मन ला कतरा बना के बतात हौं संगवारी हो। त दूनों म के घोल ला इसे बढ़िया से घोले के बाद अब आप मन जे भी बर्तन में कतरा बनाहू ना, ओमा आप मन ला हल्का से घी लगा लेना हे, जेकर ले हर बर्तन म मत चिपके। त ये कतरा ला आप मन कोई भी बर्तन में बना सकत हो संगवारी हो, ए हर सब म बन के तैयार हो जाथे। त बर्तन में इसे घी लगाए के बाद अब हमन गुड़ वाला ये जो घोल हे, एला हल्का से छन्नी ले छान लेबो, जेकर ले गुड़ म कचरा वगैरह होही, ओहर बढ़िया से छन के अलग हो जाही। अउ साथे म शक्कर वाला भी घोल ला हमन छान लेबो संगवारी हो। त घोल ला इसे बर्तन म डाले के बाद अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त इहाँ मैं हर देख सकत हो, ये कढ़ाई में पानी गरम कर लेहे हौं। त आप मन ला कढ़ाई में इसे टाइप के स्टैंड रख लेना हे। अगर आप मन करा स्टैंड नइ होही, त आप मन एकर जगह कटोरी के भी इस्तेमाल कर सकत हव। त अब हमन गुड़ वाला स्टैंड ला ऐसे कढ़ाई में बढ़िया से रख देबो अउ एला ढक के 10 मिनट बर ज्यादा आंच म पके देबो। एकरे साथ म दूसरा घोल ला हमन दूसरा वाला कढ़ाई म रख देबो संगवारी हो। अउ एला भी ढक के हमन 10 मिनट बर ज्यादा आंच म पके देबो। त कतरा हर बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे अउ साथे म एकर स्वाद हर काफी टेस्टी लगथे संगवारी हो। त 10 मिनट बाद अब हमन एला चाकू डाल के चेक कर लेबो संगवारी हो कि एहर पके हे कि नइ। त देख सकत हव, कतरा हर चाकू म बिल्कुल भी नइ लगत हे। एकर मतलब हमर कतरा हर काफी अच्छा से पक चुके हे। अगर कतरा हर चाकू म लगे लगही ना, त एला आप मन 5 मिनट बर अउ बढ़िया से पका लेहू। त गैस बंद करके एला हमन ला बढ़िया से ठंडा कर लेना हे, ओकर बाद ही हमन एला निकालबो संगवारी हो। अउ जब कतरा मन इसे बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला चाकू म बढ़िया से छोटे-छोटे पीस में काट लेबो। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े-छोटे काट के ले सकत हव। त एहर हमर छत्तीसगढ़ के मिठाई हे, अउ ये मिठाई के स्वाद कोई नइ ले सकय संगवारी हो। एहर काफी टेस्टी बन के तैयार होथे। त आप मन एला कोन से नाम से जानथव, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त ये लो, हमर शक्कर वाला अउ गुड़ वाला कतरा बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला देख के कोन कोन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ एकर पहली भी मैं हर कतरा के बहुत सारा रेसिपी बना के बताए हौं, वो भी अलग-अलग स्वाद में। त आप मन मोर चैनल में जाके देख सकत हो संगवारी हो। त अब मैं हर आप मन ला एला काट के दिखात हौं। त देख सकत हव, हमर आज के कतरा ह कतका मुलायम बन के तैयार होए हे। त आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करा अउ एकदम परफेक्ट तरीका से प्योर दूध के कतरा बना के तैयार करा। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।